मार। कौन सा सौंप? हमारे तो दिखाते ही नहीं है। हैं? कौन है? हाँ, मैं नहीं, मैं नहीं, मैं नहीं। कर। शादी के पहले कछु नहीं। नहीं, बोल ले, लो। हमसे ना बोल सज्जो। हमसे कसम ना बोला। हमें कहाँ से बोल? ना बोलियो। काय को बात करो? काय इनको काम है? शादी के पहले ना को आई हो। जो ब्याह कब हो जाए अपना? Oh no! किसी की मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द मिल सके। देखो, फिर को कहा तुमने? काय हम अपनों को कह नहीं सकत का? अपनों को कहा, हमने काय को कहा? हमने अपनों तो को कहा, तुम कब को कहा? वो नहीं तो को कहा। हमने अपनों को कह नहीं सकत का? काय तो हम नहीं को कहा, अपनों को कहा, तो को कहा उतरा। हमने अपनों को कहा। ये हम नहीं को कहा थे। अपनों तो को कहा कि नहीं, हमें को कहा। ये हमें को कहा। हाँ। ये ज्यादा करो, करो, ठीक है? ज्यादा कहने का है? तुमने ज्यादा करो ना, वो तो सारे का घुस गया। उतार, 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 उतार। देखो। उतार, उतार, उतार। हमें उतारने को देख ले। कौन ही है तो दो जनन के अलावा? ये उतार दे जल्दी। अरे यार। उतार, उतार। उतार, उतार, उतार। ये तो तीन जन सिवा कौन ही है? एक, दो, तीन। कौन है? हाँ। ते तो कह दे तो। उतार। काय उतार? तू इंसान उतार। अरे, ये क्या करता है तू? तू तो कह नहीं लगती। तो हम लगती ठन ठन। उतार दे। पहले तो जो हम वो तो मार दे क्या भगू तू? नहीं का। वो तो है कि अरे, अपन तो छोड़ दे। काय छोड़ दे? ये मारो। हाँ, मारो तू बोल। अरे राम रे, मैं तो गोली मारा था। कीरा। भोकावा। निकल सो गऊ। जाओ काम कर ले। नहीं तो अब अपने सेठों को समझे। हम और। ब्याह कर ले जल्दी। कर तू ही चढ़ी के नहीं चढ़ी तू, हाँ? अबे नहीं चढ़ी, ये ससुर ने पानी मिला के तो दे दी थी लखन ने। हैं? हाँ। और तो तोरी उतरी के रही उतरी? अरे मोई कहाँ उतर रही है बे, रात की उन्हें नहीं खा तो दे दी थी, फिर वो कहीं जा पड़ेगी। ससुर की तोरी उतरी रही है, मोई चल रही रही। हैं? चलते। आप। हाँ। काय? हाँ। जो कहा करा था तुमने? अरे ससुर रात के पी रही थी, सो उतार रहे। ये सी उतार रहे, ये सी हो चको चक के। अरे वो ऊपर चढ़ी सो नीचे उतार रही हूँ। नीचे बहा तो ना जे? हाँ, हाँ। हाँ, तो कैसे मुझे आने हैं? हाँ, झाल ले। झाल ले, झाल ले। ये सी उतरा तू। झाल ले, झाल ले। काय हरे? हाँ। ओ तुम का करत हो जो? अरे ससुर के मैंने रात के 800 ठज्जा को आटा पी ले में चढ़े ही नहीं है। अच्छा, ऐसी चढ़ाता हो? सुबह चढ़ा भी लगो ऐसी। ये भगवान, ऐसी चढ़ा तो दारू। वो तो पता नहीं तो। एक आध जना पी के तो देख। तो जब पता पाए तो का रे मुकेश? वो का? का पता तो मुचका थो जो उल्टे है। मैं करना चाहता हूँ ना फिर। अरे तो तू रख के पे ऊपर के पाए हमें। हाँ। मैं तो दूर ही हो जाने ले। वो मसाला बांट ले और सेठ का तू। आओ। काजू नोन भर के लेके आ गई। और कछु है ही नहीं, और सेठ ने कछु ले आई नहीं है। एक धरा में तो लेता। मैं तो यही नोने भर पसंद नहीं आज। ससुर जमाई में ये बात है। हैं? आओ। तो मोई ससुर चढ़त नहीं है रे। अरे ना तुम्हारी चढ़ने आओ, ना तुम्हारी उतरने। अब तो मैं थक। अब तो रात के एक क्वार्टर पीबी जब धन्यवाद। नोन भय में मान जाए ऐसे सेठ। अपने आप माने, जब है ही नहीं है कछु तो मैं का पीस दूं? तुम और तो अकेले ठलियाई भर करत रहत। उ देवेन ना तो देखो कित्तो काम करत। ए भगे माँ, उ कहाँ करत है काम आम? हाँ, रत दिन भर तो पतो है। हाँ। मानो सो हनत रहत, तो तुम तो घूमे आओ, चाहो तो मैं इंजन काट भी काई में कोई। ओ का? अब का खाना, तुम तो जात है इतने। भैंसियन के लाने। उ देवेन देख तो दिन भर तो फेंत रहत का रे? फालतू। हैं, हम और भाई पिया तो पियन लगबे तन, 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 तन। तुम्हारे यहाँ ठलुआ, नाई के माथे रह तो दूसरो काम करत। ठलुआ होते, सो सेठ कहाँ रख तो काम पे, का? कित्ती तो दारू पिया तो ठलुआ का नहीं, पूरे मोहल्ला से लड़ा। जो ये दारू पिया तो ना, बे ये कहाँ अच्छे बच के। हाँ, छह छह क्वार्टर पी ले तो ठलुआ का। वो सब तो नहीं है, देख तो। हाँ। मोई ससुर चढ़ा नहीं है। बहुत सारी। यही करत रहा, पियत रहा भाई। वो करने को है। उम्र सारी। अरे, तुम्हारा काम धंधा नहीं है, जो देख तो मैं पूरे भाई की नकाइयाँ काटे आप। अरे, ते काट रहा ससुर को तेरे बम कत्तू। कहाँ? ओते, इतने डालो। ए भगवान, हम डालो। तो रोई दो ते जुगा। का रे? अरे, छूट गई जो का? ब्याह होने मोड़ोई के संगे, ठीक है। तुम्हारे तक का कहे? हम होने हमार। उसे पूछ ले का? का? हमार नहीं होने दिग्गी। हमार तो जी के संगे होने से तो पता है। तो पता ही है का है? का रे? टकला के संगे होने का। अरे ते जो काट ले, माँ चलो रहा है। मोरी जान है। अरे हम ना बताए जाने। का? चढ़ी है। तो माँ होता है तो जाओ तान ने। अबे भाई। मोरी चढ़ी नहीं है, मोरी चढ़ाउने है अबे। ले, ले, तो ते काट ले, चले जा। का? हम ना तो मसाला बांटने का, ले अरे, बांटने। हमें तो खुद बांटने। ए, मो बांटने। हाँ भाई, हमने दो ही जान के काट डाए फिर, ठीक है? का? हाँ। अच्छा। भाई, सुई के काट डाए, हमन की बची ना भाई। सब मसाला पीसने संग। अरे, अरे, अपन बांट ले। पीस, अरे, छोड़, भाई, छोड़। हमारे संग तो पीस नहीं है। पीस, अपन पीस लो। हमें सिर्फ फोड़ाने से। हाँ, सिर्फ फोड़ाने। ले, मैं तो पीसा नहीं लगो रे, तमन तो भगाई गए। तो ले मोनी पीसना, मैं आऊँ तो। अब देखियो, ओहने भगा रखो, समझ लगी। अरे मैं भगत नहीं है, अबे आओ, चलो तो कल बांट ले, मसाला बांट ले। ले आए जल्दी पथरी, पथरी। पथरी, पथरी। आओ। तो है नहीं है पथरी। बड़ी लाए अब की मैं कासम बका। पथरी ले आज जे। आओ, पथरी ले आओ। ले, जा। है, तो पूरी कसर निकालने का वैसे ही तो रात की चढ़ रही है, क्या तो है, हमें लगा हुआ तो आऊंगे मुई। मुला मुई चढ़िया मुई उतार नहीं रही। इतनी मोटी बका से कट जाए सो। कट जाने। इतनी मोटी। काट के तो देख। नहीं कटने रे। काट के तो देख, एक देते हैं। अरे, हमें काट जान नहीं कटने। काट में तो दूसरी ले आओ। उंगाइयाँ कर ले, ना तो हमारा बका घला जात उंगाइयाँ में। आओ, आँख मीच के तो हम काटत। कट गई, ले आ। अब कहीं और पति ले आ जे। थका दा सन। का रे? हाँ। बस जंगी तई है, काट अरे ससा के कट गई। अरे यार, तो हाँ, अबे कट गई, देख तो, पकाई हाँ। तो कौन जमाने की लगो मुँह बड़ाई भजावे? काहे, का होगो? इतनी मोटी मोटी ये ले आ। अब तो पतरी है नहीं है, तो मैं कहाँ से लेता हूँ? पतरी, पतरी लेता, छांट, छांट। तो पहले यहाँ काट तो जाएंगे तो। बका चलन तो नहीं लगा। कटी हुई है, काट तो कट गई। फटा रही है। आओ कुलाई के लिया। अरे बकाई के फट जा। फटा। हमारा बका तो फटा दे। तो माँ दू हो जा, कट जा, तू घल जा अपने यहाँ। आओ ले। अरे हैं दे। हाँ। उसे से देख तो का तो देव। हाँ। का तुम ब्याह करने उनके संगे, चमेली के संगे। काजल के संगे? आओ। को काट तो देवन? देवन, काट तो उताई। ब्याह की? अरे, उताई नहीं, काट तो जब अपन उता काट तो, काट तो। तो चल ससुर के यहाँ तई भेजे काम पे। अब जब उन्हें काम वो करने तो उन्हें यहाँ भेजे ब्याह करने तो यहाँ भेजे आए। वो का अपन चल बेच कहीं के चलो, तू दा दे। हाँ, है, दे जान दिया। चल, चल, चल। चलो, काम का। अपन देखो, दुई जना ब्याह करने और सेठ जी की गुलामी छोड़ने, अलग संसार अपनो बचा लेने। कल हम दो, हमारो एक। नंदा के ऐसो कभी के हम दो, हमारे एक नहीं। वो तो सब चला। हाँ, हाँ। अरे तो मैं कर ले, मैं 10-15 साल में एक बार बच्चे कौन? 10-15 साल में जब बूढ़े हो जाए जा। अरे सो बूढ़ो होगा, सो का होगा, अभी तो हो जाए। अच्छा, बूढ़े में हो जा। कहीं नहीं हो जा। सही बताओ। करने हमें, तो मैं करने, ये तो हो ही जाए। जो तो सही है। काम हम नहीं करें कई बार। कितने गुलामी करे तो काम तो करने ही है। यही से तो कह जाए अपन को ब्याह भाई भी हो जाए, अपन ना इतने रहने नहीं है, अपन तो चल रहे हैं दिल्ली। जो सही कही। दिल्ली जी हाँ। चल, चल। जी बैठे, जी बैठे। बाप रे, सही में तो नहीं होने ब्याह। का करने पर? बनाओ मकान बचाऊं। और काम धंधा करा? तुमन कह के लाने यार काम धंधे, मुँह तो करने ही को है। ई को है? मतलब जो तो कछु खाए सुबह का करने। हाँ। का यार, मैं फिर सेठ का तू काम नहीं कर, कर। अरे, दादा पे हमें सेठ जी से कह रहे हैं, कह रहे को टका टक। अरे यार, जाओ। ना देखो सेठ जी। जाओ। हाँ, नकाई में फाड़ जो पूरी। अब ना के भी। आओ। आओ। अच्छी ना भाई, नहीं। वो का? ई में। अब हम तो कर, अब अपन, अब अरे अपनी यार। वो का? अब चढ़े हैं मुँह। अब चढ़े हैं, अब मुँह उतारे हैं वो। मुँह चढ़े हैं। अब रात के पैसे चढ़ाऊं ये। कहीं मुकेश? हाँ। मैंने तो सुनी जरा ससुर उस सेठ की लायक आँखें ऐसी ऐसी आँखें जाती। हैं? वो कौन लो? कौन लो? वो का? खरी ऐसा तो नहीं क्या कि सेठ क्यों वो देवेंद्र की लड़ाई ठनवा दे, वो देवेंद्र भगा दे है। चला तो क्यों सेठ जी से? हाँ, चलो। चौपा है नहीं। वो का? सीधा फोन। अपन वो सेटिंग लगा पे। वो का? चल, चल। अरे सेठ जी, सेठ जी, रुको, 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 रुको। ए, उठो, बच्चा। ए, रुको, रुको, रुको। अरे, वैसे ही फिरत भर रहा है, बिना कहीं, कहीं कट गई। नकाइयाँ तो कट गई, काहे मुकेश? ओ का? लेकिन ससुर को लगो खे ही खे काट भी। आओ। हमको खे ले आई नहीं है। मैं संग तुम्हारा पत्ता साफ होगा, काय? ओ का? ओ का? चल लाओ। कैसो? देव, मुकेश देवेंद्र को, हाओ, हाओ, देवेंद्र को, मुँह नहीं रे। वे तो है, वे तो बाप। ओ का? देवेंद्र को, काजल को। हाँ, ई ससुर के देवेंद्र ने मोर पत्ता साफ पकड़ दो। हाँ, सेठ, अरे। चल जाओ। तुम्हारा तो लत्तू का। का है, जब तुमके काम पे रखो इनको तो। भी चला तू। हाँ, तो पहुँचो सेठ जी, पहुँचो। हाँ, जाओ। कहाँ है? दो लड़ी, दो लड़ाइयाँ काट में। भी है, भी है। दो ही जने यहाँ है, जाओ जल्दी जाओ। अबे बाप रे। अब सही हो गया। तू ये सेठ खले जा, ना है। कुत्ता। हाँ, हाँ। तू ही अब दो ही जने लड़ पाए, चल अपन मजा नहीं। कटत नहीं है रे। तनक से कटवा ले अब। वो से बना ले पकड़ो। तो फिर तू ब्याह के बाद बिल्कुल नीचे खाने काम ही काम में। अब का कमें? का कने, कटवा ले, कटवा ले। ये काट दिए। ये जो गोविंद कहाँ ही चलो, जो सेठ को लेकर। मैं यहाँ पर चलो काट दिए। ओए, कौन ठिकाने या का पता की की हने होती थे। काहे के? ना। ज्यादा मुँह ना चलाओ करी। तो मैंने फिर भाई तो संगे ब्याह ना कहूँ ले। ना करो। हैं? हाँ, तो फिर एक धमकी ना दे। धमकी दे। अरे बिन। हाँ सेठ जी। इन्हें का कर रही? तुम जाओ, कमरा में जाओ। अरे वे हमारी हेल्प का अरे होती? हाँ, औरतन पे नहीं काम करवाओ जाए। तो काहे कौन भी काऊ किया है? हमारा ब्याह होने। अरे का कही? ब्याह करने सेठ जी वो उसे। हाँ, हाँ, मैं तो हेरे 3 साल से बाट। अरे सो मैंने तो हेर लिया भाई एक ही महीना में। हाँ, हाँ, जो कुछ नहीं होने। क्या होने? हमारा होने। सुबह हम भगा के ले रहे अभी, ले। भगा के ले जाए, जानत नहीं है अपन है। कहे हम तो थाने खबर पहुँच जे है। छुट्टिया ही अपने यहाँ पे तो हो जाए सब। ठीक है? अबे लगाए। मालिक तुम्हारे। अबे लगा फोन। भैया, हमारे क्या सुना, कहे? हाँ, तो बस, जो काम दऊ करो, ठीक है? ज्यादा आता नहीं चल रहे। हाँ, हुजूर। आओ। ज्यादा करिया काटो, ठीक है? और तुम्हारे महीना में 3 दिन रह गए, और डंडो पंडो बांधो, चलो इतने से खिसको। तुम्हें वो अकेले ही जाने के वहाँ लवा जाने? अकेले। है? कहे? वो काटत रहो, हम जाए। हाँ तो देखो भाई, जयराम जी की हमारों के वीडियो यूट्यूब के संगे संगे फेसबुक पे भी डली हैं, तो ऊपर सर्च करने ड्रीम बॉय राजपूत, तो हमारों की वीडियो आ जाए, हमारे पेज में फॉलो जरूर करने, लाइक और शेयर भी कर देने। तो जैसो सपोर्ट हमारों को यूट्यूब पे कर रहे हो, तो वैसे ही सपोर्ट फेसबुक पे भी करो। ठीक है भाई, मिल रहा है नेक्स्ट वीडियो में। Dream boy Rajput Facebook page को फॉलो जरूर करने।